कुनकुरी अउ लैलूंगा ल राज्य सहकारी बैंक के मिलिस सौगात। मुखिया भूपेश बघेल निवास कार्यालय ले अपेक्स बैंक के ऑनलाइन करिस शुभारंभ। खैरागढ़ उपचुनाव म भाजपा प्रत्याशी कोमल जंघेल अपन नामांकन करिस दाखिल। कई दिग्गज नेता के उपस्थिति म भाजपा करिस अपन शक्ति प्रदर्शन। राजनांदगांव म बाइक रैली निकाल के जनता कांग्रेस के प्रत्याशी नरेंद्र सोनी अपन नामांकन करिस जमा। नरेंद्र सोनी के नामांकन म जनता कांग्रेस अध्यक्ष अमित जोगी अउ रेणु जोगी रहिस शामिल। सरकारी कार्यालय म नइ चलत हे सरकार के तय समय वाले नियम। कर्मचारी अपन समय म ही पहुंचथे कार्यालय। निर्धारित समय रायपुर तहसील कार्यालय ले अधिकारी कर्मचारी दिखिस नदारद। छत्तीसगढ़ म 31 मार्च के बाद से कोविड प्रोटोकॉल ले जुड़े सब्बो पाबंदी कर देहे जाही खत्म। सामान्य प्रशासन विभाग ह सब्बो कलेक्टर ल दिहिस निर्देश, लेकिन मास्क अउ सोशल डिस्टेंसिंग के नियम रही जारी। मुंगेली के लोरमी क्षेत्र निवासी संदीप पाठक पंजाब के सीट से पहुंचिस राज्यसभा। पंजाब के पांचों राज्यसभा सीट ले आम आदमी पार्टी के प्रत्याशी निर्विरोध दर्ज करिस जीत। तपकरा क्षेत्र म मानव तस्करी के मिलिस मामला। चार युवती ल मोटा कमाई के लालच देके दिल्ली ले जावत महिला दलाल ल पुलिस करिस गिरफ्तार। गौरेला पेंड्रा जिला म गजराज बरपावत हे कहर। मां बेटी ऊपर हाथी करिस हमला, महिला के होइस मौत, लइका के हालत बताए जात हे नाजुक। अउ बस्तर म माओवादी के साम्राज्यवाद विरोधी सप्ताह के चलत किरंदुल विशाखापट्टनम पैसेंजर ट्रेन 29 मार्च तक नइ चलाए के लेहे गइस निर्णय। हालांकि विशाखापट्टनम से जगदलपुर तक ट्रेन के होही आवाजाही, जगदलपुर स्टेशन होही अंतिम स्टॉपेज। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडिबोन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडिबोन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।